बना डाले। वो चरोटा भाजी, अलग भाजी है? ए चरोटा भाजी है, वो चरोटा भाजी, वो खेड़ा भाजी मिक्स है। अरे। के बेर ल उबालबे ओ? उही ले के बेर उबाले रहिते। बने बहुत, बहुत कन होही कहत रहे। बार बार। ए दे रे, हमर खेत के पूरा भाजी ल उड़ा दिस। अउ का करत हे बेंदरा मन लाइन से? देखत हस, सब ल फुदक दे रिंगा बारी के। रे, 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 रे। तू जा। ए दे रे, ए दे रे, ए दे रे। आ तो हम कुदान लग। हाँ, कुदान में भाजी टोरत हूँ। हैं? चरोटा भाजी नंदा गे हे भाई, चरोटा भाजी नहीं दिखत हे। ए देती के टोर लव का दादी? हाँ, हवा चरोटा भाजी है मेरा। देख, कते कन टोरे हस? ए दे। अतकी कन का होही? आधा कटोरी नहीं होय। भाई, ये तो बाहर उहर तरफ बैठे गए थे दादी। देख के तो बेंदरा मत कुदा दे। हाँ। हाँ, रुंधा गे हवय। तो बेंदरा मत कुदा दे। अच्छा जा, हट। नहीं, दे रे बेंदरा रे। पता चला तू ही ल कुदा दीस। तू जा, तू जा, तू जा। आय? तो बेंदरा कुदा कुदा के थक गया। चिल्लाबे त भगा नहीं, कुदाबे त नहीं भगाय। देखा संगवारी हो, हमर धान ला कतका हरा हरा दिखत हे, गजब के थरहा दे हन। देखा ला हमर गांव के खेत ह आज कस के पानी गिरही, वो आजे सुखा जाही। त ये दे, सुक्खा हे, काले पानी गिरिस हे रात के। दाई बेंदरा कुदात रहिस त मैं आए हूँ। पाहुन ह चरोटा भाजी खोज खोज के टोरत हे। कते कन टोर डरे? ए देख कन टोरे हवं, भाजी नहीं मिलत हे। ए बाड़ी में जाके देखत हवं, ए वाले बाड़ी में, ए वाले बाड़ी में जाके देखत हवं। दादी एक कन टोरे रहिस हवय। हाँ। तेन म कम हवय, कहीं हवय, तऊ देखत हवं। रुंधान कस। करेला बरे हो? करेला। आय? दे हा। बोहार पेड़ हे? ए तो चरहा असन हवय। अइसने रथे बोहार हा। हाँ? हैं? कटहल पेड़ के। उमेर, उमेर। हाँ, हमरो इहाँ ओसने हे देखे हवन बोहार के पत्ता ला। अउ का कहिथे, हमर इहाँ पिसान पीस बर जावय ना भैया मन इहाँ, त कोनो समय जावन हमन त देखन फूलत रहिस अइसने ह। चल तो। हाँ। ओ मेर हे चरोटा भाजी। कोन मेर? ओ मेर देखे रहेन। नहीं, चला। अरे खात हो। एक कटोरी बनाबे मोर बर। एक कटोरी, एके झन बस बर बना, कैसे करहूँ? चला। बना दहूँ। आय? हाँ। सुबह कन के पुरता था, कढ़ी है, कढ़ी है। सुबह कन के पुरता थे, ए, दही। दो मेर देखे रहेन तेन चल टोर के आ जथन। वही लोग आथन टोर लेथन कहिके। हाँ, त ओतके बसा थोड़ी होही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे हव आप सब मन ह? त संगवारी हो, आज मैं ह आए हव चरोटा भाजी टोरे ला। दादी ह हमर इहाँ बाड़ी ला ना साफ करत रहिस हवय, त तोड़े हवय चरोटा के भाजी बाड़ी के। त ओह थोड़कन हे संगवारी हो, नइ होवय। त ए दे हमन ह पेड़ देखे रहेन बड़े जन, त सोचेन के एक आध कनिक निकल जाए, उही म के टोर ला नइसे कहिके। त देखत हव संगवारी हो, कतना कन होवत हवय। अउ तोड़े हवय हमर इहाँ ओखर संग म बनाए बर खेड़हा भाजी तोड़े हे संगवारी हो, त दोनों ला मिक्स करके बनाहूँ। अउ अभी मैं ह आगी अंधना करके आए हवं, अउ सीठी ओती पड़त होही, अउ ज्यादा सीटी पड़ही तहाँ जर जही। कइसे काय करत हस बैठे बैठे? जल्दी जल्दी ले न टोरन लगो, ओती सीटी पड़त होही, आगी जलत भंग भंग उहन। चल। हैं? चल ना भाई, टोरन लग देता हूँ, चल। हाँ। चल टोर। दादी हे। का कहिथे, कढ़ी बना दे, जेन हा खट्टा नी खावय, तबीयत खराब वाले मन, जेन खट्टा नी खावय, तेन मन हा भाजी में खा लिही। अउ जेन हा खट्टा खाथे, तेन हा भाजी ल मत खाही, इसीलिए। बहुत बढ़िया बात, ताली बजाओ। अच्छा बात हे, जान रहे हो तो सब ला लालच आथे, एक आध कनिक सब झन चिखबो कही, त काला दुहूं बता ना। त मोला तो चरोटा भाजी बहुत पसंद हे भाई। त ओखरे सेती ना टोड़त हवं, कोखरो बर कम मत पड़े, थोर थोर सबो झन ला हो जाए। चरोटा भाजी हे ना दाग। खट्टा ले एक समय नहीं खाही, मगर भाजी ल खाबो कही, तेखर सेती। असन नहीं आए रहे तुम्हारे टोड़े ला, बना दे रहे। सब्जी घला खवाए, मुनगा घला, मुनगो हर हे, मगर सबके डिमांड हे के चरोटा भाजी खाबो कही के। त दादी ह ना साफ करत रहिस हवय टोड़िस हे, त ओतके थोड़ी होही एक कन ह। नहीं होवय। मैं बहुत कन होही, इसे कहिके ध्यान नहीं दे रहे हूँ। अरे, वो टोर देते हैं, आखिर कुकर में उसनाही ना। कुकर में उबालहूँ जान रहे हूँ, त एकदम चिरहा पत्तल टोर के कैसे करबे बता। संगवारी हो, देखत हस कतका दूर आगे अपन घर ला। तो संगवारी हो, बहुत दूर आ रहे हैं टोरे ला, अउ ए रे अतके कन मिलिस हवय। चल तभो काफी हे अतना हा। अउ टोरे हवय दाई ह, तेखर करे हो जही। चलो, पीछे हम रही। कतका दूर जाए लगही अभी? एक कन चरोटा भाजी बर। एला कामा बनाबे? एला चना दाल में बनाबो। अउ कामा कामा बनाथे संगवारी हो, जरूर कमेंट करके बताहू। एला चना दाल में बस में खात देखे हूँ। तो चने दाल बस मत खाते हैं या फिर बिना दाल के बना सकत हस, ओमा कोई दिक्कत वाले बात नहीं है। ए, मैं हा सुने रहे हूँ, मतलब, बचपन में। देखे का? ए, हाँ, पिहरी, पिहरी। फूल बना डर न डाल के। हाँ, कल तो मैं पिहरी खोजत रहेन, पिहरी नहीं मिले रहिस हे। ऐती चरोटा भाजी टोरा टोरा तो आए हो ना, तो अचानक मोला दिखिस हे बना, हाँ, भाई मैं, अरे तो गरीब देख तो, कितना सारा डोड़हू। वाह, बहुत बड़े बड़े। अउ कोन में देखे? ए दे, अउ। वाह। ओहू ला टोरना नान नान ला। हाँ। इधर नान नान नहीं। एकदम नान नान ला नहीं टोरन। अतने पन है ना, एक नंबर लगथे स्वाद एखर। ये दे, दे, दऊ ही। कहाँ है? ये दे। हाँ, वो बड़े हो जाही 2 दिन में, रहन दे। वो दूसर मन देखही त कब छिनाक चोरा के लेग जाही, पता नहीं चले। अउ नहीं है का? भारी स्वाद ना फोटो के। अभी बेचा लात हे। बाजार पे बेचा लात हे, 200-250 रुपए किलो हे। हाँ, तो रहिथे ना महंगा एखर रे। हाँ, ये लंबा वाले का हाथ है, पहाड़ी पुटू। हाँ। त संगवारी हो, ए दे खोज खोज के हमन ह टोर डरेन भाजी अतका कन। काय बोलथे वो तो खोज खोज के टोरे हन, इसे कहिथे तेला? पुटू। सिलाए हवन कहिथे। पुटू में भाजी ल पूछत हवन त। का मस्त मौसम हे संगवारी हो, एक नंबर लगत हवय मौसम ह। ए देखो, चारों तरफ हरा भरा, सब पूरा धान उन लगे हवय, जामे हवय कांदी केचरा मन, तेनो मन ह एकदम मस्त जंगल टाइप के लगथे ना ये मौसम म। बरसात के मौसम म। पानी गिरत हे, तबो हमर खेत मन ह सुक्खा के सुक्खा हे। भाई, कैसे? अब जोतावत नहीं पानी बिना, वो ये नहीं होते, थरहा परहा नहीं लग पाते। पानी गिरही त दिन भर गे रहे हूँ, शाम के आए हूँ। गे गे भूख प्यास में बेकार लगे धलिस। अब आए हूँ तो खवाइस घलो नहीं है भाई, का करबे? अभी होते शाम हो गए। ओदे सीटी परत हे, मतलब आगी जलत हवय। चल, होगिस होही, अब एला फेर एक बार अलग से उबाले ल परही, अउ तहाँ एला बनाहूँ पिहरी ल। एके कनिक तो होही पिहरी ह, पोचक ले होथे। तो जा त बना भाई। चल, त संगवारी हो जात हूँ, अब मैं ह बनाहूँ। के बेर ल उबालबे ओ? हिले के बेर उबाले रहिते। बने बहुत, बहुत कन होही कहत रहे। बार बार अइसने हाथे में रमन देबे त कहीं नहीं होवय। पहली हमर इहाँ दाई ह, है ना? ए वाले का कहिथे, गथाए वाले नहीं रहिथे एक ठो खटिया? ओसने हे में रम जाए। तिवरा तक ला। तिवरा बटकर ला। तिवरा बटुरा बटकर ला उसने गथाए वाले खटिया। अरे भाई, अब्बड़ सुंदर सुंदर खटिया गाँथथे वो। हमर इहाँ एहे फूफा के बेटा ह। फूल पार पार के। सब खटिया। दो इसने बोरी ला ढेरा माट के मस्त बना। मस्त गाँथत रही सब। डिजाइन वाले गाँथथे, वो गाँथे गाँथे हे। मस्त दिखत हे। ये हमारे भाजी ले। देखा? एल, पहले को वाले हैं। हाँ, बहुत आने। कढ़ी कहा थे। आजकल के टमाटर जल्दी गला नहीं लगते। बना डर, मस्त बना डर। भाजी में ज्यादा हल्दी डालबे। हैं? भाजी में ज्यादा हल्दी डालबे, ज्यादा नहीं डाला। ज्यादा हल्दी हो तेला भी टोरे हन तेने बहुत कन हो गए। वाह। बना डर। वो चरोटा भाजी, अलग भाजी है। ए चरोटा भाजी है, वो चरोटा भाजी, वो खेड़ा भाजी मिक्स है। अरे। अबे टमाटर उमाटर सब ला डाल डरे हूँ, बघार डरे हूँ। अब पकही 10 मिनट, तहाँ फिर हो गए, हमार सब्जी बन गए। पैना मा बनाथे खाना ला? हाँ, वो पैना फ्राई है भी। इसने कौन कौन बनाथे संगवारी हो, जल्दी बताओ। त संगवारी हो, भाजी सब्जी बन गए दे, सब झन खा डलिन। अउ खाना वाना दे रहे हूँ मही ह संगवारी हो, त खा लिन सब झन। अउ बर्तन वर्तन साफ करे के बाद मैं ह देखावत हूँ चरोटा भाजी अउ खेड़हा भाजी दोनों मिक्स हमन बनाए हन संगवारी हो। त ये देखो संगवारी हो, आप मन ह खावा, अउ कौन कौन खाए हो चरोटा भाजी, कमेंट करके बताओ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।